स्वयंवदन्नयः श्री राम राम रघुनंदन राम राम श्री राम राम भरताग्रज राम राम श्री राम राम रणकरकश राम राम श्री राम शरणं भव राम राम श्री रामचंद्र चरणौ मनसा स्मरामि श्री रामचंद्र चरणौ शिरसा नमामि श्री रामचंद्र चरणौ शरणं प्रपद्ये माता रामो मत्पिता रामचंद्रः सर्वमे रामो मत्सखा रामचंद्रः सर्वस्वं मे रामचंद्रो दयालुर् नान्यं जाने नैव जाने न जाने दक्षिणे लक्ष्मणो यस्य वामे जनकात्मजा पुरतो मार्दयो यस्य तं वन्दे रघुनन्दनं लोकाभिरामं रणगङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये मनोजवं मारुतुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम् आपदामुपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामो श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहं भर्जनं भवबीजानां तर्जनं सुखसम्पदां तर्जनीयमधूतानां राम रामेति गर्जनं रामो राजमणिः सदा विजयते रामं रमेशं भजे रामेणाभिहता निशाचरमो रामाय तस्मै नमः रामान्नास्मि परायणं वरदरं रामस्य दासोऽस्म्यहम् रामे चित्तयस्तदा भवतु मे राम मामुद्धर राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने इति श्रीबुधकौशिकविरचितं श्रीरामरक्षास्तोत्रं सम्पूर्णं श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु। महाराष्ट्राच्या या नरसिंहाला स्वामी समर्थ रामदासांच्या शब्दात तमाम जनतेतर्फे स्वरांजली। निश्चयाचा महामेरू बहुत जनासी